जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21। चला एक नजर डालथन बिहने के 10 बड़े खबर म। आज आ सकत हे छत्तीसगढ़ कांग्रेस के दूसर लिस्ट, 30 ले 35 नाव के आसार। छत्तीसगढ़ म 20 अक्टूबर के बाद होही ठंड म बढ़ोतरी, गिरही तापमान। रायपुर म 15 लाख के गांजा के संग चार गिरफ्तार, दू अलग-अलग मामला म पुलिस ह करिस कार्रवाई। रविशंकर म पूरक परीक्षा म बदलाव, 7 नवंबर के परीक्षा अब 23 के होही। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू आज 3 दिवसीय दौरा बर बिहार पहुंचही। मुख्यमंत्री योगी 21 अक्टूबर के अयोध्या जाही, जनवरी म होए वाले कार्यक्रम के तैयारी की करही समीक्षा। हमास म बड़े एक्शन के तैयारी, गाजा बॉर्डर म इजराइल के 3.5 लाख सैनिक तैनात। दिल्ली म एआईसीसी मुख्यालय म कांग्रेस के केंद्रीय चुनाव समिति की बैठक होइस शुरू। पाकिस्तान के फायरिंग म दू बीसीएफ जवान घायल, 2021 के शांति समझौता के बाद पहली बार सीजफायर तोड़िस। जम्मू के अरनिया सेक्टर म ये घटना होइस। सिक्किम म बाढ़ म मरे वाले के संख्या बढ़ के 40 होइस, 76 लोगन अभी तक हे लापता। अइसने तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल लाइक और सब्सक्राइब करना झन भूलहू और तमाम जानकारी ले जुड़े रहे बर बने रहो न्यूज़ फर्स्ट 21 पर। आप मन के हक के बात।